और सोचत हों कि कुछ खास होही मूवी हा करके। अच्छा, एक दंतलो देखने आए थे। यस। कैसा लगा? बहुत अच्छा था मूवी, बहुत। कैसे रहिस हे माहौल? अच्छा रहिस हे। तो हीरो हीरोइन के एक्टिंग हा कैसे लगिस? बहुत ज्यादा अच्छा। बहुत। ये मूवी है ना, हमरे गांव में बने। अच्छा, ले आज मिल भी गए भाई, ये जे गांव में बने। वो बहुत ज्यादा, कुछ वर्ड ही नहीं है ऊपर बोले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज दंतेला हा रिलीज हो गे। अरे, शुक्रवार को ही हो गे रहिस हे, लेकिन आप मन सोचत होहू अतना लेट ले कैसे रिव्यू लेवत हे, त बता दो, शुक्रवार को ऐसे भी मनखे मन हा अपन काम में व्यस्त रहिथे और मूवी देखे के समय नहीं मिले, तेकर ले थिएटर भी हा फ्री जाथे, एक दो मनखे मन आथे, तेमे आप मन ला भी मजा नहीं आही अउ हमन ला भी नहीं मजा आही। त आज हमन पहुँच गए हन, रविवार हे, लोगन मन कना भी समय हे अउ हमर कना भी समय हे, तो ज्यादा मन ले जतना बात करबो ओतना आप मन ला मजा आही अउ आप मन भी आहू देखे बर मूवी ला, है ना। ओखरे बर आज रविवार के दिन हमन दंतेला के रिव्यू ले बर आ गए हन। त आज मनखे मन जो देख के आही ओमन ले पूछबो कि कैसे लगिस मूवी हा, अउ अगर मजा आही त तुहू मन आ जाहू अउ हमू मन चले जाबो देखे बर। त रिव्यू जाने ले पहले फिल्म के बारे में जान लेथन कि ये जो फिल्म है दंतेला, ये हा चरचरी के ऐतिहासिक प्रेम कहानी में निर्धारित है, ओकर ऊपर निर्धारित है। अउ ये फिल्म जो है पांच भाषा में एला रिलीज करे जात है। पहले तो छत्तीसगढ़ी, हिंदी, तेलुगु, तमिल अउ उड़िया भाषा में, ये पांच भाषा में ये फिल्म ला रिलीज करे जात है। लेकिन यहाँ हमर छत्तीसगढ़ के फिल्म, हाँ, छत्तीसगढ़ी में रिलीज होथे। अउ जानबो कि कौन कौन सा भाषा में यहाँ रिलीज होए। अभी हमन सीजी भास्कर के जो टीम है वो भिलाई के चंद्र मौर्य टाकीज में अभी मौजूद है। बाकी हमन बात करके जानबो आगे कि हिंदी में यहाँ पे दिखाया जाता है कि अउ छत्तीसगढ़ी में तो दिखाते च हे, लेकिन वो कौन कौन भाषा में यहाँ पे दिखाया जाता है। तो अभी तो हमर दर्शक मन निकले नहीं है, ओकर ले पहले जाए वाले मनखे मन पहुँच गए हैं कि ओमन ला अभी देखे बर जाना है, तो ओकर मन ले बात कर लेते हैं। भैया, हमन देखत हन बड़े परिवार संग आ हस एकदम, आज देखे बर दंतेला मूवी देखे है ना, त का एकर ट्रेलर ला देख डरे हस? हाँ, एकर ट्रेलर ला देखे हूँ मैं, हाँ। बहुत अच्छा लगिस हे। तो छत्तीसगढ़ के पहली ऐसे मूवी है जो हॉरर मूवी है, जो मोला ट्रेलर देख के बहुत अच्छा लगिस हे कि एक बार तो देखना चाहिए ट्रेलर ला देख के कि मतलब छत्तीसगढ़ में भी ऐसे ऐसे मतलब मूवी बनात हे जेमा मतलब बहुत सारे रोल है जो मतलब साउथ के मूवी मन ला और अपन छत्तीसगढ़ में बहुत सारे ऐसे ऐसे मूवी है जेमन ला बनाए के मतलब दर्शात गए है। मतलब अपन ये जो शूटिंग जहाँ होए है, ये शूटिंग मतलब छत्तीसगढ़ के कुछ गांव साइड से होए है, तो ओला मतलब दिखात हे कुछ लाल पानी समथिंग, कुछ हॉरर में दिखात हे, तो कुछ तो नया है, तो सब झन ला देखना चाहिए, एक बार ट्राई करना चाहिए। का उम्मीद है, मतलब अंदर जाबे का कैसे देखे बर मिली? जैसे ट्रेलर में तो अब ट्रेलर में देख के तो ऐसा लगत हे कि बहुत डरावना है करके। अब कोशिश यही रही, लइका मन ला भी लाहन, बस रोए मत लइका मन ह। ये मन मोर भांचा हरे, ये मन मोर परिवार हरे, मन ला लेके आ हूँ मैं, हाँ। ये मन ह रोए बस मत। और सोचत हों कि कुछ खास होही मूवी हा करके। अच्छा, एकर खासियत मैं बता देत हों, हाँ, आप मन ला पता है कि पांच लैंग्वेज में रिलीज होथे? नहीं, ये तो मोला नहीं पता है। जैसे अभी आप बोले होते हैं कि साउथ इंडियन जैसे मूवी होथे, वैसने छे, तो लैंग्वेज ला भी वैसने करे। ये चीज तो मोला पता नहीं रहिस हे, आज आप मन बताओ, अभी तो पता चलिस हे। त इसने अब बाहर अवैया दर्शक मन ले बात करबो। अब कब आही, बहुत देर ले वेट करत हन हमन, देखन आही त पता चली अब मूवी ह कैसने, भैया मन जैसे एक्सपेक्ट करे है वैसने निकलही कि नहीं, अब वो देखैया मन ह बता पाही। जुड़े रहू। इतना समय लग गया यार, मतलब काफी समय से। और सेकंड पार्ट भी आने वाला है, अच्छा है। सेकंड पार्ट आने वाला है? वो इंटरेस्टिंग बात यहाँ पे पता चला है। अउ दर्शक मन आत हे, माफ करबे, बीच में मोर टोन ह बदल गे रहिस हे, काबर के पांच लैंग्वेज में यहाँ रिलीज होथे भाई, त मोरो लैंग्वेज तक पकाना तो हो गे रहिस हे। अभी हमन पूछ लेथन आंटी ले। दाई, दंतेला मूवी कैसा लगिस? कैसे, मतलब डरावना है कि नहीं? अकेला ही रहे? अच्छा, ठीक है। कैसे, मतलब जैसे ट्रेलर में देखे रहे तो इसमें? अच्छा, दूसरा पार्ट भी आई है ऐसे ही? हाँ। हीरो हीरोइन की कैसे लगिस एक्टिंग? मूवी अच्छी है मैडम। अच्छा। लेकिन लंबा थोड़ा सा बहुत। कौन सा भाषा में? छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी। लेकिन आप मन ला पता है पांच लैंग्वेज में रिलीज होता है। हाँ, तो यहाँ नहीं लगा है ना, यहीं लगा, सीजी मूवी में। ठीक। भैया, अंदर कैसे रहिस हे माहौल? अच्छा रहिस हे। ठीक है रहिस हे। हाँ। वैसे ज्यादा बात करे बर नहीं आथे। एती हो। दंतेला देखने आए थे? यस। कैसा लगा? बहुत अच्छा था मूवी, बहुत अच्छा, बहुत अच्छा लगा, बहुत एंजॉय किया। छत्तीसगढ़ी आती है? हाँ। समझ में आइस ना? हाँ, हाँ, समझ में आइस हे। ये मूवी है ना, हमरे गांव में बने। अच्छा, ले आज मिल भी गए भाई, ये जे गांव में बने। कौन सा गांव है भाई? खमतराई। अच्छा। खमतराई, खमतराई। खमतराई, हाँ। ओके। तो वो कैसे लगिस, मतलब वो हीरो हीरोइन के एक्टिंग कैसे लगिस? बहुत अच्छा लगा। तुमन सामने से भी देखे हो जब शूटिंग? हाँ, हाँ, हम लोग थे साथ। अच्छा। एक महीने से मतलब बना है मूवी। अच्छा, और कैसे, मतलब कि वहाँ की सही में कहानी हरे, का हरे? नहीं, तुम्हारे गाँव में? सच में कहानी तो ये सत्य शायद घटना पर आधारित है, आधारित लेकिन ना हमर गांव में बना है एला। अच्छा, अच्छा। वही वर्ल्ड ला ना हमर गांव में वो करे है, मतलब समझाए गए है। हाँ। और हीरो हीरोइन के एक्टिंग हा कैसे लगिस? बहुत ज्यादा अच्छा, बहुत पहला मूवी हरे का ओमन के? हाँ, मतलब कि जो हमन देखथन ओकर हिसाब से पहला ही है। हाँ। हाँ, ओकर बाद अउ निकल गए भैया के मूवी। हाँ। विशाल भैया के मूवी आ गया और राया डिंगोरिया है ना दीदी, ओकर पहला मूवी है। पहला मूवी हो। तो एक्टिंग कैसे लगिस ओमन? बहुत ज्यादा अच्छा है। और ज्योत्सना के, जैसे ज्योत्सना जाना माना चेहरा हरे, नामी हरे, कैसे लगिस ओकर एक्टिंग? वो तो बहुत ही अच्छा है, वो दीदी तो बहुत, वो बहुत ज्यादा, कुछ वर्ड ही नहीं है ओकर बोले के। माहौल कैसे रहिस हे अंदर के? अंदर ठीक है। भीड़ रहिस हे? हाँ, भीड़ है ना। बहुत अच्छा है। नहीं, काफी समय लग गे, 11:45 के तुम्हार पहला शो रहिस हे, एकदम समय लग गे ना? हाँ, बहुत टाइम लग गे, बहुत अच्छा रहिस हे, लेकिन हमर लायक मन नहीं रहिस। और देख। तो अभी सेकंड पार्ट आथे तो ओमे का दिखाइस हे? कुछ दिखाइस होही कैसे रहने वाला है? वही शायद दानू और वो एक ही कहानी दिखाइस हे। मतलब कि सेकंड पार्ट में वही दिखाइस हे। पहला में तो भैरू और लक्ष्मी के दिखाइस हे, ओकर बाद दानू और एकलू के कहानी दिखाइस हे। त दंतेला देखइया दर्शक मन ला बहुत समय लग गे निकले बर, लेकिन बता दूं भाई, मूवी तो अतना लंबा होना ही रहिस हे, काबर कि दंतेला मूवी के जतना भी कलाकार हे, ओमन हा बहुत स्ट्रगल दिन ला देखे हे और बहुत समस्या ला देख के आज ये दिन में पहुंचे हे मूवी हा। आप मन ला बता दूं कि ये मूवी जो रहिस हे ना, 2024 ले बन गे रहिस हे, एकर पहला टीजर भी आ गे रहिस हे 2024 में, लेकिन सेंसर बोर्ड हा एला अनुमति नहीं दिस हे रिलीज करे बर। ओकर बर आज जाके सेंसर बोर्ड जब अनुमति दिस हे, त 2025 में एकर सेकंड टीजर हा रिलीज होइस हे और ओकर बाद शुक्रवार 29 तारीख को फाइनली ये थिएटर में आइस हे और लोगन मन के सामने 3 घंटा 23 मिनट के मूवी आइस हे। त बनना रहिस हे अतना लंबा मूवी, और हमन भी काफी इंतजार करे हन, हमर दर्शक मन भी ये मूवी ला काफी इंतजार करिस। और आज कलाकार मन ला भी बड़ा सराहना देना चाहिए कि अतना समस्या ला देख के भी आज मूवी अतना यहाँ तक के रिलीज होइस हे। त मूवी ह कैसे लगिस हे, आप मन ह जरूर बताहू, जो जो देख ले हो और जो नहीं देखे हो, जो जाना है, जोन जोन जाने वाला है, वो मन भी कमेंट करके बताहू। और ये रिव्यू ह आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में जरूर बताहू। अइसने वीडियो बर हमर सीजी भास्कर में जुड़े रहू। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।